जेकबाबाद जे गवर्नमेंट बॉयज़ डिग्री कॉलेज में क़ाइम बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जी रजिस्ट्रेशन सुबह 8 वॻे खां शाम 4 वॻे ताईं वारो अमल तेज़ी सां जारी आहे। उन मौक़े ते सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे मुस्तहिक़ औरतुनि ॿुधायो त बिना के सिफ़ारिश जे असांजे बंदि थियल कार्डनि जी रजिस्ट्रेशन करे था ॾियनि ऐं कुझु ॾींहंनि खां पोइ वरी असांजा कार्ड खुली बि था वञनि। इहा सॼी महिरबानी ड्यूटी ते मौजूदु शाहरुख खोसो ऐं आशिक़ अली मुग़ैरी जी आहे। हू पंहिंजी सचाई ऐं ईमानदारी सां मुस्तहिक़ औरतुनि जे कार्डनि जी रजिस्ट्रेशन लाइ सेंटर अंदरि रिश्वत तौरु का फीस मुक़ररु नाहे कई ऐं न ई कंहिं पुलिस वारे या स्टाफ जी कंहिं बि फ़र्द खे का ताक़त कोन्हे जो हू कंहिं मुस्तहिक़ औरतुनि खां 5 रुपया बि वठनि। शाहरुख खोसो ऐं आशिक़ अली मुग़ैरी जी ईमानदारी ऐं सचाई क़ाबिले तारीफ़ आहे। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची सघे।